लइन ह दारू वारू पी के सुत गे का तो अभी से नहीं आए, लुढ़क गे कस लागथे। हफ्ता दिन का कथे, सुरा रहे ते लगले दिखा नहीं पाए। सिंगी हा जैसे करबे वैसे हो जाथे। मतलब डिजाइन बना संगवारी हो, आप मन ला बना के दिखात हूँ। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत है संगवारी हो। और अभी बजत हे सुबह के 10 बजत हे संगवारी हो। और हमन ह अभी मतलब ईटा उटी बना के आयन संगवारी हो, और खाना वाना खा के बैठे हन संगवारी हो। और काली तो मतलब हमर माटी ह गिल्ला हो गे रहिसे, तो काली शाम के मतलब नहीं बनाए संगवारी हो, पलटी वलटी बस कर दे रहेन, है कि नहीं? हाँ। पलटी वलटी कर दे रहेन संगवारी हो, रात के जल्दी उठबो और बनाबो कि कहत रहेन, लेकिन काय करबो, लाइन नहीं रहिस संगवारी हो रात भर, और अभी से मतलब लाइट नहीं आए, है कि नहीं? हाँ। अभी से लाइन नहीं आए संगवारी हो, पता नहीं, लाइन ह दारू वारू पी के सुत गे का तो अभी से नहीं आए, लुढ़क गे कस लागथे। तो मतलब अभी बैठे हन संगवारी हो, और मतलब माटी घलो अब्बड़ अकन बाँच गे हे, है कि नहीं? हाँ। और अतना घाम में काला बनाबे संगवारी हो, 10 बज गे नहीं, और घाम में बनाबो तो का कहते हैं, हाड़ी के कोयला सही हो जाबो बनाबो। ऐसे भी हमन हाड़ी कोयला सही, कोयला हमन, फिर भी वो कोयला हो जाबो, है कि नहीं? हाँ। तो ओकर सेती मतलब नहीं बनात हन संगवारी हो, अभी बैठे हन हमर बड़े डौकी के साथ में। और हमर घाम में घलोक लइका मन ह बिटोथे अब्बड़ ओकर सेती। हाँ, हाँ, और काय कहते हैं, छोटे छोटे हावे लइका मन ह पीछू पीछू आत रहते हैं कि नहीं? हाँ। हमन घाम खाबो तो खाबो संगवारी हो, लइका मन घलो घाम खाही, ओकर सेती हमन ह नहीं बनात हन अभी ईटा, है कि नहीं? हाँ। और हमर छोटे छोकरी ह तो दहा काय काय करत हे, आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। और अब्बड़ दिन के बाद ब्लॉग बनात हन संगवारी हो, काय करबो संगवारी हो, हमला टाइम नहीं मिल पाए, लेकिन इधर ही मतलब प्रयास करबो कि मतलब डेली ब्लॉग बनाबो कि के, है कि नहीं? हाँ। अच्छा अच्छा मतलब ब्लॉग बनाबो संगवारी हो, आप मन ला हंसाए के प्रयास करत रहबो। और डेली ब्लॉग मतलब बनाहूँ, चाहे जो भी हो जाए, चाहे कुछ भी हो जाए, है कि नहीं? हाँ। डेली ब्लॉग बनाना ही बनाना है। और का कहते हैं, आप मन मतलब अब्बड़ सपोर्ट करत हो, फिर भी हमन ह मतलब का कहते हैं, वीडियो सीडियो नहीं बनात हन, तो अच्छा ही लागत है। ओकर सेती हमन ह डेली ब्लॉग बनाबो संगवारी हो, चाहे ब्लॉग बनान, चाहे कॉमेडी वीडियो बनान, चाहे कुछ भी बनान, लेकिन बनाबो जरूर। और आज हफ्ता भी है संगवारी हो, आज मतलब बाजार वाजार जाना है संगवारी हो। संझा कुन जाबो संगवारी हो बाजार, अभी तो नहीं जान, अभी मतलब मालिक कही, 12 बजे तो 11 बजे आथे संगवारी हो, पैसा वैसा देथे, लेकिन घाम में काला बाजार जाबे, है कि नहीं? हाँ। तो मतलब, संझा जाबो। तो हमन संझा जाबो संगवारी हो, और उधार लानबो, काय कहते हैं, बढ़ेला। हाँ, आन लेबे 3-4 किलो और खाबे राम के। बढ़ेला खाबे? मैं नहीं खाऊँ नहीं। सुरा खाबे? ते खात रहा, नहीं खान। तो संगवारी हो, मतलब बाजार जाबो, ओकर बाद लाबो संगवारी हो, मछली लाबो या तो चिकन लाबो, देखबो जो मन लागही तेला उठा के आन लेबो संगवारी हो। तो संगवारी हो, 4 दिन के बाद मतलब फिर ब्लॉग बनात हन संगवारी हो, काबर कि मतलब 4 दिन से मतलब हमर दहा लाइन नहीं रही संगवारी हो, का कहते हैं, वायर ह टूट गे रहिसे खंभा के हा, है कि नहीं? हाँ। तो ओकर सेती मतलब चार्ज वार्ज नहीं रही संगवारी हो, ओकर सेती मतलब ब्लॉग नहीं बना पाएन। और का कहते हैं, हफ्ता दिन का कहते हैं, सुरा रहे ते लगले दिखा नहीं पाएन। तो संगवारी हो, का बताऊँ संगवारी हो, हमन ह मतलब ब्लॉग मतलब अच्छा से बना नहीं पात हन, है कि नहीं? हाँ, लाइन के वजह। लाइन के वजह से मतलब बना नहीं पाएन इधर ही, और पहले मतलब काम के सेती बना नहीं पात रहेन, और मतलब डेली ब्लॉग बनावे के सोचत रहे हन, है कि नहीं? हाँ, लाइन बिगड़ गए। और लाइन बिगड़ गए संगवारी हो, का बताऊँ, मतलब 3 दिन के बाद आज लाइट ह बनिस हे, आज चौथा दिन हरे, तो चार्ज वार्ज करे हूँ, ओकर बाद आप मतलब ब्लॉग बनात हन संगवारी हो, और आप मतलब बतात हन, और आप मन ला मतलब बताना चाहत हूँ संगवारी हो कि मतलब अब से डेली ब्लॉग बनाबो, चाहे जो हो जाए, है कि नहीं? हाँ। और लाइन भाग जाए के लिए का कहते हैं, तो मतलब बना नहीं पान, और का कहते हैं, लाइट मतलब कुछ प्रॉब्लम हो जाए के लिए, बिगड़ उगड़ जाए के लिए, है कि नहीं? हाँ, यहाँ तो अब्बड़ बिगड़थे। और यहाँ तो मतलब बहुत ही बिगड़थे संगवारी हो, कति दिन लाइन भाग जात हे तो कति दिन तार टूट जात हे तो कति दिन का हो जात हे, है कि नहीं? हाँ। तो अब से मतलब डेली ब्लॉग बनाबो संगवारी हो, है कि नहीं? हाँ। और चैनल ला सब्सक्राइब फटाफट मारो संगवारी हो, है कि नहीं? हाँ। अब से मतलब डेली ब्लॉग बनाबो संगवारी हो, और गर्मी अतना करत हे दा तो पूछो मत। और संगवारी हो, आप मन ला एक बात बताना चाहत हूँ संगवारी हो, मतलब लाइट यहाँ पर मतलब काफ़ी दिक्कत होथे, मतलब कोनो कोनो दिन लाइन नहीं रहे तो मतलब माटी नहीं भिगान संगवारी हो, तो वो दिन काम बंद हो जाथे। और मतलब अभी तो 3 दिन से मतलब लाइट नहीं रहिस हे, चौथा दिन आज आए हे, तो ओकर कारण संगवारी हो मुंशी ह बोलिस हे कि मतलब यहाँ पर मतलब ईंटा नहीं बनाव कहिके, और का कहते हैं, एकर माँ एकर मम्मी पापा मतलब रथे संगवारी, वो डहर भट्टा के ओ पार। तो आप मन ला दिखाहूँ, डहर जाए तो मतलब ईंटा बनाए जाबो, दिखाहूँ कि नहीं, है कि नहीं? हाँ। तो वो डहर मतलब अभी घाम में मतलब ईंटा सूखा जात हे संगवारी, तो ओकर मन डहर जगह खाली है, है कि नहीं? हाँ। तो वहाँ पर जाके बनाओ, ऐसे कि कहाथे संगवारी हो, तो वहाँ पर हमन बनाबो ईंटा और यहाँ नहीं बनान, है कि नहीं? हाँ। और आ जाए दिक्कत होही नहीं? बहुत दिक्कत होही, लोग लइका मन हेबे, संगे संग कहाँ लेगबे? तो संगवारी हो, का कहते हैं, गाड़ा गाड़ा लइका और लइका ला मतलब धर के लेबे, फिर सामान लेबे, चाय पीबे उतना दूर से, अभी खाना खाए बर उतना दूर, अभी फिर जाबे तो काफ़ी परेशानी होही संगवारी हो, लेकिन काय करबो, है कि नहीं? हाँ। और मतलब वहाँ पर घर बनत हे संगवारी हो, तो ये घर में मतलब अतना सुघर बनाए हन घर ला, और वहाँ जाके फिर बनाबो, फिर लिपाई उपाई करबो, तो मतलब काफ़ी परेशानी होही। ओकर से सोचत हन कि यहीं से जाके ईंटा ला बनाबो संगवारी हो, है कि नहीं? हाँ। और अतना सुंदर घर ला छोड़ के जान, कैसे कहता? हाँ। हमारे काय कहे, ताजमहल घर है। मस्त सजाए संगवारी हो। हाँ, तो काय कहते हैं, हमन हा यहाँ ले मतलब जा जाके ईंटा बनाबो संगवारी हो। ये देख, ये ढुलांगे संगवारी हो हमारे लइका। पीछू डहर देखना नहीं है और रेंगत है पीछू कुच्चा। भारी हरामी है। ये आगू डहर रेंगत रहेगी संगवारी हो और मतलब गिर जाथे या पीछू डहर रेंगत है। कैसे? नहीं? चुंदी कैसे दिखाथे? नहीं? बांधन दे, इधर तो बांधबे तेला तो हेर के फटाक देथे। तो संगवारी हो, मतलब लिट्टी बांधे रहिथे संगवारी हो, मतलब हेर उरा फेंक देथे, है कि नहीं? हाँ। और हमार अभी छोटे डौकी काय करत हे, आप मन ला दिखाथों संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो कतना घाम करे संगवारी हो, पूरा मतलब हालत खराब हो जाही, मतलब बाहर डहर निकले ले। और बिहा मतलब एकदम तीपा संगवारी हो, खाली गोड़ जाए तो काय कहते हैं, पाँव ह पूरा फोड़ा वोड़ा आ जाही। अतना मतलब तेज घाम करत हे बहुत ही, देख सकत हो। और हमार छोटी छोकरी ह तो किचन रूम में रहिस हे, आ दे, लेकिन नहीं है अभी। बर्तन मांजत संगवारी हो, वहा दे बर्तन मांजत हे अभी। तो संगवारी हो, हमार छोटी डौकी हे दे, काय कहते हैं, बटकी लोटा मांज में जाके आ गए संगवारी हो। और काय बनात हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, चोटी बनात हे ना? हाँ। हमार सुष्मिता के अभी चोटी बनात हे संगवारी हो। और कुर्ता ला देख सकत हो, स्टाइल बना हे, मतलब फैशन है आजकल के। मतलब हर कुर्ता ला मतलब ऐसे करथे, है कि नहीं? हाँ। डिजाइन डिजाइन से ओमे ओमे हाथ ला फुलका दिही अउ बुलत रथे। ना, ना, नहीं। नवा जमाना के लइका एकर सेती नवा फैशन बनावत हे, है कि नहीं? हाँ। और गर्मी कैसे लागत हे बता? बहुत ज्यादा हे बे। बहुत ज्यादा गर्मी है ना? हाँ, लगथे बारिश वारिश होही। बारिश होही ऐसे लगत संगवारी हो, लेकिन पता नहीं है, बारिश के तो पता नहीं है, लेकिन गर्मी अतना होथे तो पूछो मत। और हवा चलत हे लेकिन गर्मी हवा, हाँ। है कि नहीं? तो काफी मतलब दिक्कत होथे संगवारी हो, लेकिन काय करबे। और हमन बड़े आदमी नहीं होन, है कि नहीं? हाँ। अगर बड़े आदमी रहते ना तो हर घर में एक एक ठे एसी लगाते। गरीब गुजर आदमी है संगवारी हो, का कहते, कमाथन त खाथन, नहीं तो मुख मुख देखत रहथन, है कि नहीं? अरे आज हमर लइका मन आगिन संगवारी हो, एती खुशमिता दो चोटी गथाए संगवारी हो, मतलब सिंग ये हा, जैसे करबे वैसे हो जाथे। मतलब डिजाइन बना संगवारी हो, आप मतलब बना के दिखात हो, जैसे मतलब बनाबे वैसे बन जाथे, नहीं करना होता तो मतलब जैसे बना ले वैसे बन जाथे संगवारी हो। आप मन कमेंट करके बताओ कैसे हमर नोनी के चोटी हा, है कि नहीं? और एकर तो ये सिंगल वाला चोटी हरे, नहीं करना दादू। है कि नहीं? हाँ। और संगवारी हो, ब्लॉग ला एंड करथन, काफी लंबा भी हो गिस हे संगवारी हो। और इधर ही डेली ब्लॉग बनाबो संगवारी हो, और लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो फटाफट। और का कहते हैं, नेक्स्ट ब्लॉग मिलो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।